आकाश। हाँ, हमारे आचारी, आचारी तो आचारी छे, पण वो नाम हमारे भुला जावा छे। असो कतरा कुंटलेर बुंदी काढायला लागले, तो आहे तो धान काढ रे, निकळ कोनी। बुंदी मांडल काढ रे भाऊ। हा। तर हमारे कोई आचारी हमारे साथ कंदूर दोरी सामुती 21 रुपया देमाव छे, धन्यवाद। हमारे गणेश महाराज कंदूर सामुती सुद्धा 21 रुपया देमाव छे, धन्यवाद। रूप तारो सुंदर श्याम दयाळा, रूप तारो सुंदर श्याम। असे प्रकार जो श्याम सुंदर रूप जो छ भगवंतेरो, वो काळीनाथरो जो रूप छ, वो रूप हमारे रुक्मिणा माऊलीरे जो हृदयेर माई र। हा। तर असे प्रकारे अब जगेर माई जाग जाग, लोक कच कोई भाटाम कोई मूर्ती रच काई, हा। भाटाम कोई देव छ काई, हा। येम कोई देव छ काई। हा। परंतु असे प्रकारे ये जागेर ऊपर, हा। हमारे ये जो सारी जो खेडा जो छ, हा। ये सारी खेडारी भूतई जको काढेरो काम येरे हातेर माई, हा। अन कसोई भूत रे दा गाऊ, वो भूतेरे जको लट्टा पकड़ धानी वन जको, अन खेचन काढेवाळी, हा। हमारे रुक्मिणा माऊली। हा, करताणीन हमारे गोवर्धन गोपाल राठोड, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया देमाव छे, धन्यवाद। रूप तारो सुंदर श्याम। सुरेशराव भीमराव राठोड। हा। एंदूर समिती सुद्धा 21 रुपया देवाव छ। धन्यवाद। कुणसो निर्धार आसो करू विचार। बाबा। भवसिंधु दुस्तर तरे सारू पार। हा। ये भवसिंधु दुस्तरे माहिती, ये संसार रूपी सागरे माहिती पर जायेर साधन काई छ? हा। अन असे प्रकारे पर जायेर जो साधन छ, उ साधन लेताणी अन हाव नावेर माई बेसताणी आणि हमारे रुक्मिणा माऊली हाव साधनेर माई बेसताणी अन ओ सागरे माई नाव घालताणी परली कात चलेगी। हा। करताणी न हमारे कंवर सिंग आडे, ये हमारे समधी भी आणि हमारे साळो आणि ये हमारे माऊलीर बंधू, इंदूर समिती सुद्धा 51 रुपया देवाव छ। धन्यवाद। हमारे आकाश याडीर जावाई, हमारो भी जावाई, हा। आकाश बेबी, हा, इंदूर समिती 51 रुपया देवाव छ। धन्यवाद। रूप तारो सुंदर। सागर, म सागरेर लहरी। तो प्रभु परमात्मा, हा, तार न हमार बरोबरी वे सकेनी। हो। करताणी तोन ये जागेर ऊपर हाक माराचा, अन तू हमनेन बुद्धी दे शिवाय तार नामेरो वर्णन सुद्धा हमनेन करतो आयेनी। बरोबर। रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर। चायनी रे मान, चायनी अभिमान। बाबा। नाम तारो लेतू देवा, चायनी अनुमान। नाम लेतू फुटो भाटान घाम। कुणसे भाटान? हा। ई गोटा जो भाटा रच। अरे वा। ये भाटान कारागीर वोन ठेचन ताणीन आकार लियावच। ओच भाटार, हा, मूर्ती बणा नाखे। हो। वो मूर्ती आपण सवार प्राण प्रतिष्ठा वेवार छ। बाबा। आणि वो जो भाटा जो छ, हा, ओन कारागीर ठेचन ओन मुंडो बणा ताणीन, हा, थरेन लगा दच, पायरीन लगा दच। बाबा। परंतु, हो, भाटान घाम फुट। वा। भाटान कोई घाम फुटच काई? हो। फुटेनी। हा। परंतु भाटा कुणसो? अरे वा। ई 3.5 हात। अरे वा। ई जो स्थूल देह छ, हा, ई हुबो भाटा। वो भाटा तरी थरेन लाग जाव, पण ई भाटा थरेन लागेनी। अरे वा। एन साधू संत ठेचन ठेचन परेशान वेगे। थरेन जर लागो तो वतेती भीत वळ कर नाकच। वळ कर नाकच, असो गोल भाटा छ। हाओ। अन जर कधी एकना थरेन लागो काई, बस कामच छेनी। तो वो कल्याण वे जावच करतानी। अरे वा। करतानी हमारे दिनेश प्रल्हाद राठोड, याडीर बेटा, इंदूर समिती 51 रुपया देमाव छ। धन्यवाद। रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर, रूप तारो सुंदर। हा, हमारे गीता दिनेश राठोड, याडीर बोडी, एर सामुती सुद्धा 21 रुपया देमाव छ, धन्यवाद। तर बाबा रे, साधू संत तळमळेती केरे छ, हा। असे प्रकारेरो जो रूप सुंदर श्याम छ, बाबा। ई हृदय माईर खाडलं। हो। अरे बाबा रे, हो। ईश्वरेर भक्ती बिना जन्म जीने व्यर्थ छ। हा। जसो छळीर गळे बरा छळे रच, हा। ओर माई दूध रेनी, रेनी। तो थोती रच। हा। उसी प्रकारे ए संसारेम जन्म लेताणी, हो, ईश्वरेन जाणेनी, हा। जो जन्म व्यर्थ छ। वो जन्म थोतो छ। हाव। हा। जसं मृगजळेरो पाणी देखन तानेल्यार तरस जायनी। हाव। किंवा करंदारो घसा देखन राजहंस तुच्छ मानच। हा। कसो हाई संसार। बरे। ज्ञानी जनेन पोकळ वाटच। हा। आणि अज्ञानी जनेन ये संसारेम दुःख बी जरी हो, बरे, तरी सुख वाटच। बाबा, ओर हाते पठाई येनस महाराज। हो। हो। जन्म मरणेर दुःख न भोगताना, हो, न त्रास वाटता, हा। हे संसार माई उल्हासेती श्री व द्रव्य आहे, आप्तजनेम सगासेणेम लौकिक गणो, वा। मारो नाम मोठो विया असो वाटच। हो। पहिली पत्नी पुत्र छेनी। छेनी। अब दुसरो वाया करू छु। हा। असो बी विचार आवच। अरे वा। परंतु धर्मे करता पैसा खर्च करेनी। हा, हा। असे वेडे जन मोहेम भ्रमण। बरे। मारो घर, गाई, घोडा, कुटुंब म्हशी मार सकच। अरे वा। तरुणपणेमा धन जोड मेलो छूं। हा। वृद्धापणेमा, बुढापणेमा स्वस्थपणेती बेसन खायूं करन कच। वा। परंतु बुढापणेमा हो। दम्मा, खोकला व कान बहिरे वेजावच। नेत्र अंधत्व वेजावच। हो। हात पग ढिल्ले पड जावच। अरे वा। मन चिंताती व्याकुळ वेजावच। हो। आणि कच की अब काई करू? काई? मारो जीव कासावीस वेरो छ। बाबा। अब काई करू? हो। द्रव्य कत छ? हा। सराणे कन मेलो? बाबा। अब काई करू? हो। बाल बच्चा केर भरोसे मेलू? हा। असे घोटाळे पड जावच। अरे वा। परंतु आपण गती काई छ? हो। एरो विचार करेनी। करेनी, करेनी। પછી जीवेर गती काई वेजावच? बाबा। चोर धन चोरन लेगो, हा। आणि बाई कसे पिशी जतन करो। हा। असो जगेरो घोटाळो वेजाय परो। हा। सारी घर प्रेतेन वेटन रोते बेसच। बाबा। धन जेरो वेतो जको लेन चलेगो। छोरी वायार माई गीत गावच। हा। आपली माया ओ माया गेले।